ओकर बाद जो सबसे ज्यादा भाव खाथे, वो हे एसबीआई के कर्मचारी अउ कोटा के चाउर देवइया मन। राज्य सरकार ले भी ज्यादा भाव खाथे भाई मन। इकर मन से पंगा मतलब लगे तुमन ला लाइन में 4-5 घंटा। तुहर कारड अगर ऊपर में रही, ते जाओ नीचे में गोंज दी। हमर छत्तीसगढ़ के आदमी मन ना पार वाले घर बांटा के बरा सुहारी अउ हर महीना गरीबी रेखा के चाउर झोंकाय बर कभू नहीं भुलाय। इहाँ गरीबी रेखा के चाउर झोंकाय बर घलो बुलेट में आथे। तहन एमन हा फ्री चाउर ला लेके दुकान में बेच दी 20-25 रुपया किलो में, अउ ओकर बदले पतला चाउर लेके ला लिही। तहन एमन दूसर मन करा हुसियारी मारथे, "अई, हमन कोटा के चाउर नहीं खान, पतला चाउर खाथन" कहिके। आवास योजना में घर बना के, रोजगार गारंटी में कमा के, अउ कोटा के चाउर झोंका के अपन आप ला अंबानी बताथस। छत्तीसगढ़ सरकार, ऐसा आदमी मन के ना राशन कार्ड ला रद्द करो। महीना के शुरुआत में कोटा जाबे ना, त भारी भीड़, जानो मानो काकरो घर चाउरे च नहीं हे तइसे। लाइन में लगे लगे मोर मोबाइल के 1.5 जीबी डाटा खतम हो गे, फेर लाइन खतम नहीं होइस। अउ घंटा 2 घंटा बाद लाइन में लगे के बाद जब मोर नंबर आइस, त साले सर्वर चल दिस। एकर ले बने इतना पहली रिहिस हे, चुपचाप साइन कर, बोरी ल बोहो अउ घर आ। जब ले डिजिटल वाला सिस्टम शुरू होए ना, सबके दाई बहिनी एक हो गए। अब तो ओटीपी बताए लगथे भाई। अब मोर सिम हवे जियो के, अउ हमर गांव में जियो के नेटवर्क नहीं मिले, त मोला ओटीपी बताए बर वहाँ नांदगांव जाए लगथे। हाँ, हेलो भैया, हाँ, ओटीपी आ गे, हाँ, 615321। हाँ, चाउर ला निकाल के रख देबे ना, बोरी मन ला छोड़ देहूँ। वापस मोर कोटा के जात ले, कोटा बंद। अउ जब ले बात ना आइडिया अउ एयरटेल वाले मन ला पता चले कि हमर गांव में जियो के नेटवर्क नहीं मिले कहिके, तब ले मन ह कोटा के बहरी में सिम पोर्ट के सिविल लगा के बैठे हे। अउ नारा लगात हे, "सिम पोर्ट कराओ, ओटीपी बताओ, सिम पोर्ट कराओ, ओटीपी बताओ।" अउ जेकर मन करा मोबाइल नहीं हे, ओमन ला फिंगरप्रिंट मशीन में अंगूठा लगवात हे। त एक झन आदमी अपन 80-90 साल के डोकरी दाई लइस चाउर झोंकाए बर। अब वो डोकरी के राशन कार्ड में एके झन के नाम रहिसे ते पाए के। अब तुमन ला पता है, भले वो डोकरी एक कौड़ा ही क्यों ना खात होही, फेर फ्री के चाउर अउ शक्कर नमक ला नहीं छोड़ना है, है नी? अब वो डोकरी करा मोबाइल नहीं है, त ओकर फिंगरप्रिंट मशीन में अंगूठा लगोइस हेबे। त डोकरी लगिस हेबे कि ओकर बेटा वाला जमीन जायदाद के पेपर में अंगूठा लगवा के ओकर जायदाद में हड़पत हेबे कहिके जोर जोर से चिल्लाए शुरू कर दिस, "बचाओ, बचाओ, मोर बेटा मोर जमीन जायदाद में हड़पत हेबे, मोला अंगूठा लगवा दे बेटा ये कागज में।" मोर हगे मूते सबो सहन बेटा, आज हमला नहीं सह सकत हे बस, अपन बूढ़ी माई दू कौड़ा खाए बर नहीं दे सकत हे बस। दाई तोरे दू कौड़ा बर तो बेचारा चाउर झोंकाए बर आहे। फालतू 90 साल के डोकरी बर मोबाइल ले पड़ गे। अब ओटीपी बता के चाउर झोंकाथे। मात्र चाउर अउ शक्कर बस आदमी मन खाथे। नमक ह तो गरवा खाए काम आथे। फटहा झिल्ली वाला। सिर्फ नाम अमृत हे, स्वाद अउ पोषण में नहीं। माई लोगिन मन पानी जाही त एक गगरा पानी ल बोहा दे कही, गोबर थोपे बर जाही त गोबर ल बोहा दे कही। फेर जब इही मन कोटा जाही नी, त 35 किलो चाउर ल अकेल्ला बोह देही गद्द ले, विदाउट एनी हेल्प। अउ सीधा 2 किलोमीटर दूर अपन घर में लेके पटकही बिना गिराए, वो बिना गुड़ी के। ए होथे फ्री के चाउर के पावर। शादी के बाद आदमी मन हनीमून में जाथे, कश्मीर, ऊटी, मनाली। हमर छत्तीसगढ़ के आदमी मन ह शादी के बाद पंचायत जाथे, अपन बाई के राशन कार्ड में नाम जोड़वाए बर। जल्दी नाम जुड़े ताकि एक झन के राशन उपराहा मिले कहिके। घर में कुछ खाए पिए के रखा रहिथे ना, तो लोग मन ह उसर पुसर के खाथे। आगू पाछू देखना नहीं है। अइसने होथे जब 3 महीना चाउर एक साथ मिलथे ता उपराहा उपराहा भात बनाथे बे। अरे चाउर तो रखाए छे बे, बच जही ते भात ला बघा के खा लेबो कहिके। चीला रोटी खाए बर चाउर ला पिसा देथे बे। 3 महीना के चाउर ह 2 महीना में सिरा गे। तीसरइया महीना बर फालतू में बीजा बर रखिस ते धान ला कुटाए ल पड़ गे। पता है सबसे ज्यादा भाव कोन खाथे? तुमन बोलो लड़की मन। अरे नहीं, लड़की मन के कोई मुकाबला नहीं, वो तो सबसे ज्यादा भाव खाथे। ओकर बाद जो सबसे ज्यादा भाव खाथे, वो है एसबीआई के कर्मचारी अउ कोटा के चाउर देवइया मन। राज्य सरकार ले भी ज्यादा भाव खाथे भाई मन। इकर मन से पंगा मतलब लगे तुमन ला लाइन में 4-5 घंटा। तुहर कारड अगर ऊपर में रही, ते जाओ नीचे में गोंज दी। आजकल के लइका मन ना कोटा जाए बर शरम मरथे। एक हमर रहेन भाई, जो खुद के घर तो घर, दूसर घर के घलो लाए बर जान। घर वाले मन दू चार पैसा घलो दे दे, अउ स्कूल ले छुट्टी मिल जाए। मैडम मन हा पोकरी धरात हे, जैसे आपातकालीन समय में छुट्टी नहीं दे, फिर जैसे ओमन ला बोलेंव, "मैडम, कोटा जाना है," कहिके सट ले छुट्टी दे दे। नहीं, चाउर झन छोड़ू बेटा हो, अउ शक्कर बर झिल्ली धर लू ना। कोटा जाबे ना, त उहाँ ऐसे ऐसे आदमी देखे ल मिलथे, जेला हमन गाँव म कभू देखेच नहीं रहन। एमन मात्र कोटा के चाउर झोंकाय बर बस घर ले बहरे निकलथे। अउ जब इही मन ला मड़ई चंदा अउ जस झांकी चंदा मंगबे त का बोलथे जानथस? "वाह, हमन तो गाँव म रहनेच नहीं, त काबर चंदा देबो? नहीं देन कोई चंदा, न जाओ इहाँ ले।" साले मन के ना मंदिर में एक ठन नारियल चढ़ाय गतर चले नहीं, अउ भंडारा होही तहान टिफिन धर के दौड़ जाही।